नमस्कार दोस्तों, आज फिर हाजिर हूँ अपनी एक नई कविता लेकर और मेरी कविता का शीर्षक है कृष्ण भगवान ने कही थी। तो चलिए श्री सरस्वती माता जी का नाम लेकर हम अपनी कविता को शुरू करते हैं। प्रीत रहनी ना रहनी रीत, भीतरले में रहेगी नफरत और होठां पर गीत। चाहवेंगे उसकी हार जै गर गया वो जीत। फेर करोगे याद अर कहोगे कि बात तो वो सही थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। गधा गधूस की होगी जय जयकार और शिक्षित समझदार ने लागेगी दुनिया की फटकार। ना करेगा भरोसा समझदार पर यो जगत, क्योंकि बिगड़ जाएगी सारां की रंगत। रंगत आळां की उस टाइम पे अपनी अलग बही थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। खू जांगे सामण फागण के गीतां के मल्हार, हर शुभ काम में भी काढ़ेंगे न्यार विचार। इसा हो जाएगा लोगां का व्यवहार, व्यवहार पर लोगां की जान गई थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। घणी समझदार हो जाएगी दुनियादारी, बिना काम के धंधा में रहेगी सबकी मारा मारी। कदर करणिये की ना रहनी इज्जत, करेंगे उसने बदकार व बेइज्जत। उसके हिसाब का बदला लेवण ने राम करेगा खेल, बात जमा सही थी, श्री कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। जो करेगा किसी ने भी घणा बढ़ के प्यार, उसकी तो दो कौड़ी की भी कीमत ना होनी यार। सब अपनी डफली अपना राग बजावेंगे, यार प्यार ने नीचा दिखावेंगे। इस दौर में ऊंच नीच की बात के नहीं थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। फेर तो न्याय करेगा परमात्मा, बाकी दुनिया दिखावेगी आत्मा। आत्मा और परमात्मा के मिलन पर खड़े करेंगे सवाल, बदल जाएंगे इस दौर में सबके हाल। हाल देख के रोण की बात सही थी, श्री कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। धर्म संकट के चक्कर में सत्य ने भूत फंसावेंगे, करके सच की बेइज्जती दुनिया ने हंसावेंगे। हांसण ते मान घटे सच की राह का, फेर भी बचेगा नाम सच का। सच पर झूठ का लगा था, बात आंखां के सामी बीत गई थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। खू जांगे परंपरा रीति रिवाज, सारे रिश्ते नाते भूल जांगे। माँ की भी ना सुनेंगे पुकार और आवाज़। उस जननी देवी की आवाज़ पर जाके धीर बंधाण की बात पर मनोज बलदेव सांगवानी ने कविता बना कर दी थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। यो कवि जननी जी के श्री चरणां में गांव भेरा में जाकर शीश झुकावेगा। कृष्ण भगवान ने कही थी, कलजुग का खेल खतरनाक होगा। मेरी कविता समाप्त होती है। अगर आपको वीडियो पसंद है तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब व कमेंट करें और आप सबको दिवाली की अग्रिम शुभकामनाएं। आप खुश रहो, व्यस्त रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। नमस्कार दोस्तों, आज फिर हाजिर हूँ अपनी एक नई कविता लेकर और मेरी कविता का शीर्षक है कृष्ण भगवान ने कही थी। तो चलिए श्री सरस्वती माता जी का नाम लेकर हम अपनी कविता को शुरू करते हैं। प्रीत रहनी ना रहनी रीत, भीतरले में रहेगी नफरत और होठां पर गीत। चाहवेंगे उसकी हार जै गर गया वो जीत। फेर करोगे याद अर कहोगे कि बात तो वो सही थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। गधा गधूस की होगी जय जयकार और शिक्षित समझदार ने लागेगी दुनिया की फटकार। ना करेगा भरोसा समझदार पर यो जगत, क्योंकि बिगड़ जाएगी सारां की रंगत। रंगत आळां की उस टाइम पे अपनी अलग बही थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। खू जांगे सामण फागण के गीतां के मल्हार, हर शुभ काम में भी काढ़ेंगे न्यार विचार। इसा हो जाएगा लोगां का व्यवहार, व्यवहार पर लोगां की जान गई थी, कृष्ण भगवान ने कही थी। कलजुग का खेल खतरनाक होगा, हाथ ने हाथ खावेगा। घणी समझदार हो जाएगी दुनियादारी, बिना काम के धंधा में रहेगी सबकी मारा मारी। कदर करणिये की